हम लेके आइल बानी एक पैकेट पार्ले जी बिस्किट से बहुत मज़ेदार और टेस्टी रेसिपी जौन आज से पहले ना ही कबो आप लोग बनैले होखब जा और ना ही कबो देखले होखब जा। एकदम नया रेसिपी बा फ्रेंड्स। तो चली जा आज की मज़ेदार रेसिपी देख लिहल जा कि मिठाई के हम कैसे बनेले बानी। तो सबसे पहले जो हम पार्ले जी बिस्किट के पैकेट ले बानी आप लोग देख सकेनी जा। एमे 4 से 5 गो छोटा छोटा पैकेट आ जाला। तो अपना हिसाब से पार्ले जी बिस्किट ले सकेनी जा, आप लोग छोटा वाला भी ले सकेनी जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, सारा बिस्किट के हम प्लेट में निकाल के रख ले बानी। सबसे पहले पैन लिहल जी और पैन के का कइल जी थोड़ा सा गरम कर लिहल जी। तो एजा हम पहले ही से पैन चढ़ा देल रहनी है। अब एजा हमनी के लिहल जी 200 ग्राम दूध। तो एजा देख सकेनी जा दूध के का कइल जी कि बिस्किट के ऊपर से तरीका से गिरावत चल जी। तो देख सकेनी जा सारा हम बिस्किट के दूध से भिगो देता नहीं। तो तरह भिगो देवे के बाटे। अब थोड़ा सा आँच के कम कर देवे के बाद धीमा आँच पे करा के का करे के बा कि बढ़िया से बिस्किट के एकदम से मिला लेवे के बा, मतलब कि हलवा जैसा बना देवे के बा। बस सिर्फ दूध के साथ ही थोड़ा सा दूध कम लागत रहल तो और थोड़ा सा हम डाल देले बनी। अब पूरा दूध के का कइल जी बढ़िया से भिगा लिहल जी और भिगा के एकर एगो बढ़िया पेस्ट तैयार कर लिहल जी। तो देखिए जा फ्रेंड्स कितना बढ़िया से दूध जौन बावे बिस्किट के सोख लेले बाटे। अब का कइल जी कि बढ़िया से दूध सोख ली तब एकर सुखा दिहल जी दूध बढ़िया से और 2 मिनट एकरा के बढ़िया से धीमा आँच पे भून लिहल जी, मतलब कि पका लिहल जी। तो देखिए जा ए तरीका से धीमा आँच पे के आप लोग भून लेब जा। तो एजा आप लोग देख सकेनी जा जौन दूध बा बढ़िया से सूख गइल बा, मतलब कि बिस्कुट दूध के सोख लेले बा और हमनी के जौन पेस्ट बाटे थोड़ा बहुत तैयार हो गइल बाटे। तो एकदम से दूध के सुखा लेबे के बाटे। तो एजा हमनी के पूरा तरीका से दूध सूख गइल बा। अब हमनी के गैस के बंद कर दिहल जी और 2 मिनट एकरा के बढ़िया से फेंट लिहल जी ताकि जौन बिस्किट बा बढ़िया से आपस में मिल सके। अब का कइल जी कि गैस के ऑफ कर दिहल जी और बंद करके एगो बर्तन में सारा पेस्ट के हमनी के निकाल लिहल जी। तो एजा हम सारा पेस्ट के एगो थाली में निकाल लेले बानी। अब हल्का गरम रहे तबे का कइल जी कि हाथ से एके बढ़िया से मसल लिहल जी। जिस तरह आटा गूँथल जाला ओही तरीका से के हमनी के बढ़िया से मिक्स कर लेवे के बाटे, मतलब कि मार लेवे के बा। तो एजा थोड़ा सा हाथ में घी लगा के भी आप लोग मार सकेनी जा। घी के जगह पे थोड़ा सा दूध के छींटा भी मार सकेनी जा। अब का कइल जी कि सारा पेस्ट के हमनी के ए तरीका से लोई बनावल जी। जैसे छोटा छोटा बॉल बनावल जाला वही तरीका से एकरा के दबा के हाथ से जेंगा लड्डू बान्हल जाला वही तरीका से एके दबा के बढ़िया से का करब जा कि लोई तैयार कर लेब जा, मतलब गोल गोल बाल जैसा बना के तैयार कर लेब जा। तो एजा हम गेंदा जैसा बना के गोल गोल तैयार कर तनी। दोनों हाथ के बीच में रख लेवे के बा और दोनों हाथ से रख के दोनों हथेली के बीच में हमनी के गोल गोल लड्डू की तरह बना लेवे के बाटे। तो ये देखिए जा एमे फाटे के ना चाहिए। तो थोड़ा सा फाट गइल बा तो चली जाके बढ़िया से का कइल जा और दबा के बढ़िया से करा के हमनी के गोल शेप दे दिहल जा। अब थोड़ा सा फाटे लगे त का करब जा थोड़ा सा एमे दूध के छींटा मार लेब जा। आप लोग के जौन मतलब कि बॉल बाटे रसगुल्ला के जौन शेप बाटे बढ़िया से बन के तैयार हो जती। देखिए जा सारा रसगुल्ला हम एजा बना के तैयार कर लेले बानी। अब का कइल जी कढ़ाई गरम कइल जी और रिफाइन तेल पहले ही से हम चढ़ा देले बानी और गरम हो गइल बाटे। हल्का गुनगुना हमनी के तेल रखे के बाटे, मतलब कि ज़्यादा तेज नइखे रखे के ना त जौन आप लोग इ बिस्किट के बॉल्स बना के डलले बानी जा फाटे लगी। ए वजह से धीमा आँच पे बढ़िया से एकरा के थोड़ा-थोड़ा करके हमनी के तल लिहल जी। ज़्यादा एक ही बार में नइखे डाले के, ना त सारा आप लोग के जितना भी बॉल बाटे सब खराब हो जाई। तो एजा देख सकेनी जा हम थोड़ा-थोड़ा करके डालतनी और हल्का-हल्का एके धीमा आँच पे बढ़िया से चला के दोनों साइड से एकरा के पका लिहल जी ए तरीका से। और एके ज़्यादा छेड़े के नइखे ना त इ टूट सकेला, काहे कि बिस्किट है ना ए वजह से टूट जाई। तो ए वजह से एकरा के हल्का-हल्का आँच पे और धीरे-धीरे एके बढ़िया से चला के आप लोग ए तरीका से आराम से एकदम से चला के निकाल लेवे के बाद। ये देखिए जा बढ़िया से हमनी के एकर कलर आ चुकल बाटे एकदम से गुलाब जामुन जैसा। ये देखिए कितना सुंदर कलर आइल बा। एक एक करके सारा हमनी के बॉल्स के निकाल के रख लिहल जी। तो चली जा फ्रेंड्स सारा हमनी के जितना भी गुलाब जामुन बना के रखले बन जा सबके निकाल लिहल जा। तो चली जा एगो बर्तन में सारा गुलाब जामुन के निकाल के रख लिहल जा। कलर देख सकनी जा कितना बढ़िया आइल बाटे फ्रेंड्स। यही तरीका के कलर भी ले आवे के बाटे काहे कि देखे में थोड़ा सुंदर लगी। अब का कइल जी कि वही कढ़ाई में हमनी के 1 कटोरी चीनी डालल जी। तो चीनी अपना हिसाब से डाल लीजिए जितना आप लोग के चाशनी बनावे के होई। अब एजा 1 छोटा गिलास पानी डाल दिहल जी और एजा का कइल जी कि चीनी के घुले दिहल जी और चाशनी हमनी के तैयार कर लिहल जी। तो एजा हमनी के चिपचिपा चाशनी बनावे के बाटे, मतलब कि ज़्यादा गाढ़ा नइखे बनावे के। और मीठा कम ज़्यादा आप लोग कर सकेनी जा काहे कि बिस्किट हटे और बिस्किट अपना आप ही में मीठा होला। तो वजह से थोड़ा सा कम या ज़्यादा मीठा अपना हिसाब से आप लोग कर लेब जा। थोड़ा सा इलायची डाल दिहल जी। एजा केसर के धागा भी डाल सकेनी जा आप लोग। अब का कइल जी कि चीनी के खौले दिहल जी। तो चीनी हमनी के खौलत हटे और चाशनी हमनी के एजा तैयार होता। तो हमनी के जौन चाशनी बा एकदम से साफ बाटे देख सकेनी जा आप लोग। अगर आप लोग के चीनी गंदा होखे तो एमे थोड़ा सा दूध डाल सकेनी जा। ओइसे का होई कि आप लोग के जौन चाशनी बा एकदम सफ़ेद हो जाई
और जौन मैल होटे उ ऊपर आ जाई तो के काछ देव जा आप लोग कोनो बर्तन से। अब चिपचिपा से हमनी के चाशनी जब बन के तैयार हो चुकल बा, 2 मिनट और लागी और हमनी के पूरा तरीका से चाशनी बन के तैयार हो जाई। तो जौन हम ई बिस्किट के गुलाब जामुन बनावे के तरीका लेके आइल बनी जा फ्रेंड्स, आप लोग पहिला बार में ही बिना झंझट के, बिना ताम-झाम के आप लोग पहली बार में ही गुलाब जामुन बनावे के सीख जाइब जा। बहुत आसान तरीका बाटे। तेजा हमनी के चाशनी पूरा तरीका से बन के तैयार हो चुकल बाटे। अब एके का कइल जी कुछ ठंडा होखे दिहल जाए त हमनी के चाशनी हल्का-हल्का गुनगुना बाटे। तब का कइल जी कि जितना हमनी के बिस्किट के मतलब कि तल के रखले रहनी जा एकरा के डाल दिहल जी कढ़ाई में। ये देखी कुछ देर एही तरीका से एके छोड़ दिहल जी ताकि जौन चाशनी बा बढ़िया से अंदर से बिस्किट के सोख सके। अब 2 मिनट एही तरीका से छोड़ देवे के बाटे। कलर देख सकेनी जा आप लोग एकदम से जौन मावा वाला गुलाब जामुन बनेला ओही तरीका के एकर कलर भी आइल बा और खाए में भी सेम वैसे ही टेस्ट आवेला। बहुत ही मज़ेदार रेसिपी बा फ्रेंड्स, बहुत ही बढ़िया बाटे। तो चली जब एगो बर्तन में आप लोग के हम निकाल के दिखाओ तनी। देखी कितना बढ़िया हमनी के बिस्किट के गुलाब जामुन बन के तैयार हो चुकल बाटे। एके खा के केहू बताइए ना सकेला कि हमनी के एके बिस्किट से बना के तैयार कइले बनी जा। तो चली जा एगो बर्तन में हम आप लोग के परोस के दिखाओ तनी कि कितना बढ़िया हमनी के आज के बिस्किट के गुलाब जामुन बन के तैयार हो चुकल बा। ई देखी कितना बढ़िया चाशनी तैयार भइल बाटे और देखे में कितना सुंदर लगता। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई होखे तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और अगर हमरा चैनल पे पहली बार आइल बन जा तो प्लीज़ हमरा चैनल के सब्सक्राइब कर लेब जा। तो ये देखिए हम तोड़ के आप लोग के दिखाओ तनी। ये देखिए कितना बढ़िया हमनी के बिस्किट के ई गुलाब जामुन बन के तैयार हो चुकल बा। तो अपना दोस्तों में भी ये रेसिपी के शेयर करब जा। तब तक खातिर बाय बाय। फिर मिलल जी काल एगो नया वीडियो।